धन्य से गाँव, धन्य से ग्रामवासी, धन्य से ग्राम देवता। बोलिए आगलपुरियन ग्राम देवता की, बोलिए परमानंद कबार हरि हरि। सहित हनुमान साक्षात ये आरंभ कहे भी सुनो भाई सुनो हनुमान। लंकापुरे कष्ट सही रखे मुझे सुनो दांत दोगी धारी मध्य जिह्वा जन्हे रखे तेसने मुथाए ये सदा बड़ो भये भरोसा मातर मते जानी नगनाथ केबे बादया करिबे प्रभु रघुनाथ ताम समदेह करि नहिति भजन श्री चरणे स्नेह करि न जाने मो मन तोते देखे भरोसा मोहे हनुमंत बेभदया बिना न मिलन्ते साधु संत दया सिना कले बोले मते सीतापति तो दर्शन मते प्रभु देले मने चेती कहे हनु सुन विभीषण प्रभु रीति दास ठारे काले काले थाए तांको प्रीति कह सखा मुबाके मुकुल शिल जात कपित सहजे घिन चंचल मोचित सकाळ मो नाम भाई धरिब से जन दिन सारा न मिलिब उत्तम भोजन सुन भाई एड़े अधम हेले मते तो करन्ति स्नेह कहूँ कहूँ हनु गद गद चिते नयन जीवन दुख भार नहेब कि परी एमन हनु राम गुण ग्राम पवित्र करण मधुर हृदम शुणी विभीषण कहे सकल भारती जेमंते अछंती तही जनक जा सती तह हनुमंत कहे सुन मोर भाई जानकी माता दर्शन ए नेत्र समस्त संवाद शुणाइला विभीषण विदा मागे चले पवन से रूप धरे चल ए मारुति अशोक बने विजय जय सीता सती राम राम राजीव लोचन राम दुर्गा देखी मने मने वीर कर ये प्रणाम चाहू चाहू रजनी बीतिला एक जान दुसतनु सिरे लंगे जोटाबे हृदय जपथंती खाली अयोध्या नायक राम राजीव लोचन राम दुर्गा राम राजीव लोचन राम दुर्गा। हनुमान जी महाराज दूररू देखुथंती
ମା ସୀତାଙ୍କର ଅବସ୍ଥା। ବସିଥାନ୍ତି ବୃକ୍ଷ ମୂଳରେ, ମୁଣ୍ଡ ତଳକୁ କରି ବସିଥାନ୍ତି। ଆଖି ତାଙ୍କ ପାଦରେ ଅଛି, ଶରୀର ଶୁଖି ଯାଇଛି, ତାଙ୍କର ବେଣୀ ଜଟ ପାଲଟି ଗଲାଣି, କେବଳ ରାମ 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 ଜପ କରୁଥାନ୍ତି। ତୁଳସୀ ଗୋସ୍ୱାମୀ ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛନ୍ତି, ନିଜ ପାଦେ ନେତ୍ର, ନିଜ ପାଦରେ ଆଖିଟା ଥାଇ ନିଜ ପାଦେ ନେତ୍ର ଦେଇଥାନ୍ତି ସତୀ ଶ୍ରୀରାମ ଚରଣେ ମନ। দুঃখিনী পরায়ে জানকীଙ୍କୁ দেখি বিকল মারুতি দিন ভজবি নারায়ণ নামরে কুমার জপকি নারায়ণ নাম বুঝি ন পারিলে কুল চানারে পান্ধিনে মকার হনুমন্ত মহারাজ দেখুথাନ୍ତି মা ଜାନକୀଙ୍କର ଏହି ଦୁରାବସ୍ଥାକୁ। ଆହା, ହନୁମାନଙ୍କର ଆଖିରେ ମଧ୍ୟ ଲୁହ। ମା ଜାନକୀ ପାଦରେ ନିଜର ନଜର ଦେଇ ଭଗବାନ ଶ୍ରୀରାମଙ୍କର ସ୍ମରଣ କରୁଛନ୍ତି। নিজ পাদে নেত্র নিজ পাদে নেত্র দেখান্তে সতী শ্রীরাম চরণে মন। দুঃখিনী পরায়ে জানকীଙ୍କୁ দেখি, দুঃখিনী পরায়ে জানকীଙ୍କୁ দেখি বিকল মারুতি দিন। বিকল জম নারণ দুঃখরে কুমারা দেবতী নারণ দুঃখ। হরে রঘে লুচি বীর মনে মনে ভালে বেকে করিবা সার। ভগবান মঙ্গল করন্তু। হেমন্ত সময়ে তহে মিলিলা রাবণ, সঙ্গে বহু সাজে সজ চারু মামাগণ। বহুমন্তে বুঝা গিলা জানকীଙ୍କୁ খোল, সমদম ভয় ভেদ ভাসিলা সকল। কহে দত্ত শুনো আরে সমুখী ললনা, বারে মাত্র চাহা মরে নহি অন্য মনা। মন্দ ধরি আদি মোর সবু রানী মন, হেবে তোর অনুচরি ঘেন মোর পণ। তৃণ রক্ষী আড়ুয়াড়ে কহন্তে বৈদেহী, ভগবান মঙ্গল করন্তু। মনে মনে রামচন্দ্রে স্মরে চির স্নেহী, শুণ দশ শির একে হইব সম্ভব। খদ্যত কিরণে পদ্মবন শিব, মনে মনে ভাবে সতে কহন্তি বিচারি। রাম বাণ টাণ ফল জানিব কে পরি, একাকে দেখে তো সঠ আনিলু চোরাই। অধম নিল যতরে লাজন মারই,
নিজ যত রাবণ তখন শুনিগে কঠোর বাণী ক্রোধে ঘষে কাঢ়ি কহে মশে তাঙ্কু আজ পকাইবি হানি শুণ সীতা কলু আজ মোর অপমান শিরত কাটিবে হরি কঠিন কৃপাণু নত বাবা কথা রখিব মোর বস তেবে জীবন তো ঘর রখিবি অবশ্য কহন্তে জানকী শুনো প্রণমো রাবণ শ্যাম মালা সম প্রভু ভুজ জান প্রভু ভুজ জান ওরে কর সমসে ভুজ বলে মোর হেউ লগন কিমা পড়ু তোর সে ধার পড়ু তোর সে ধার যে রাম রাম জীবন জীবন চার দুর্বাদল শ্যাম রাম দুর্বাদল শ্যাম রাবণর অসে নাই সীতা সতী কহন্তেরা মনের দুঃখ মোঝগতি দুঃখ মোঝগতি পর দূর বাড়ি চন্দ্র হাস সে বর এরহ নখ মতে ক্ষরে পারি কর মতে ক্ষরে পারি কর যে রাম হরি বল ভুল ঘুরি প্রভু সে রাধে জয় হো রাজীবন রাজীবন দুর্বাদল শ্যাম রাম দুর্বাদল শ্যাম হে রাম রাম রাজীবন রাজীবন শীতল চন্দ্র রজনী সমতব ধার কণ্ঠে পড়ি দুঃখ রাশি হরুরে মুখর এবারে শুনি রাবণ ধায় মারিবাকু মন্দ দরে প্রবন্ধে প্রেম বাক্যে তাকু তহডকায় সকল রাক্ষসীঙ্কু খর কহে জানকীঙ্ক ভয় দেখা গো সত্তর মাসক ভিতরে যেবে নমানে বচন নিশ্চয় মারিবে ধরি কৃপাণ কঠিন পুরে ফিরে গলা দশ শির তহর কিলে রাক্ষসী গণ বহুমন্দর ধরি জানকীঙ্কু ডরাইলে ক্ষণ বলিগে প্রমানন্দে আনন্দে কবার হরে হরি খরা চিন্তা করুছি যে ঘরে রহবারটা ବି ମହା ମୁସ୍କିଲ ଲାଗି ଯାଉଛି ଆପଣ ମାନେ ଖରାକେ ଖାତିର ନାଇଁ କରି କରି ଆସିକିରି ସମବେତ ହେଇକିରି ବସିଛନ ଭଗବାନଙ୍କ ଦିବ୍ୟ ଦରବାରରେ
काहे हला जे बसी छन काहर क्वालिटी नाही भगवान कर नाम र महिमा जार फल रे आपण माने टाणी हिकरी भगवान का दिव्य दरबार को आपण माने आसी छन खाली हमरी श्रद्धा पाली र नहीं अनेक दूर दूर अंतर मध्य आसी छन काहे संधि बहाल काहे फरसुजा काहे कंदागाड़ काहे आड़नगुरी काहे सुनले चुआ अलगा अलगा रो जदि कारना धरिने पाले काहे शशा अन्य गाँव भी आसी समस्त गाँव ना तो नुहे जानबा एटा कम कथा नुहे ए सरे जीवा कहले मार्ग की कठिन प्रभु कृपा बिनु करि नुहे तिलो मोर बिना भगवान का कृपा रे जने व्यक्ति भगवान का दरबार को आसी नुहे पारी घर जंजाल छाड़ी कर के निजर स्त्री के छाड़ी कर के निजर स्वामी के निजर चाकरी के निजर चाषबास के निजर बिजनेस मनीष पाखरे सब किछि अछि आज काली किंतु गुटे जिनिस अभाव मनीष पाखरे काना कहि परबे मनीष पाखरे केन जिनिस अभाव जाके हम समय बोली करे कहसु समस्त पाखरे आज समय रो अभाव किंतु आपण माने आपनकर समय को सदुपयोग करिछन मन रखन मां बाप माने गुटे सन्यासी रो केही नै था ना परिवार चिंता थी ना जमी बाड़ी चिंता